ए दे देख सकथव, अइसने मेहनत करे के पड़थे, तब धान मिलथे। जीव जिहान लगाए के पड़थे, ए दे। थकासी लागथे नहीं जो। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, राधे राधे व्लॉग में आप मन के स्वागत हे। तुम इहाँ तक करे में भला है क्या? ने वो? खाते मैं तो सूट रह नहीं पावत हूँ। हाँ। टक्कर के रखूँ मैं तो रोड में बोलूँ। ठीक, ठीक है। होथे। नहीं दे। हाँ, ओकर गुड्डू का ले चाहबा पीछे। रुक में। अउ हंस बात हंस अउ। मैंने लात मोर गा। अब होई गे तो। अब गिर जाही का छोटा। संगवारी हो, हम मन आ गए हन एदे ओवर ब्रिज, देख सकथव बैठे हन। मैं ह दिखात हे दे मौसी लीपत हे, एहर भात खात हे दे, काबर कि रांपा खपटे जाही, पार चाँचे। एदे मौसी लीपत हे, ले ना तहूँ गुठिया। ये भात खात हे, तई महू जाहूँ, ये खेत जाही ता, फिर दिखाहूँ ब्लॉग में संगवारी हो। ए दे हमर मैनू, अउ देखत हे, ए दे मैनू, मैनू ह गुठियात हे, मैनू गुठिया दे, आ जाए थे, ले गुठिया दे। होई गया, ऐ नहीं समझे तोर भाषा। महू देख, महू देख, महू देख सकत हे, ले तो ताहू देख ले, आ जा। आई, देख ले मैनू। इन सब कटिया रे, कटिया है ना? इन कटिया कथे। इन सब कटिया है, संगवारी हो देख सकता। गेहूं कटिया, जे मस्त भीजा जे के हम मन अंदर धर दे हन। हम मन नहीं, इन मन धरे हन। अउ ये तो बने के खलोखिन घास ह बिछाए लागे लागे रही। अउ छोटे से घर हे, हम पहले इहें से शुरुआत कर रहे हैं ना ब्लॉगिंग, नहीं, जब दीपावली में सीट फोरे रहिन, तेन दिन ले हम मन ब्लॉगिंग चालू कर रहे हैं। दीपावली के एक दो दिन पहले से हम ब्लॉगिंग करत हन ना। अउ दो दिन बाद फिर दीपावली आ गे रहिसे, ओई दिन ले ब्लॉगिंग स्टार्ट रहिसे हमर, है कि नहीं? संगवारी हो, मिलथन खेत जाब ता, अभी के लिए हो जाए। मैं ह पहुँच गया हूँ संगवारी हो, देख सकथव, मैं ह दिखात हूँ। ए दे अइसने होथा, ए खेती किसानी गाँव घर मा, तब जाए के हम मन ला धान मिलथा। कमाए रबो त ओ घरी खाबो, नहीं कमाबो त का खाबो? चाउर भी महंगाई हो गए हे संगवारी हो, 30 रुपया किलो, 30 रुपया किलो, इतना महंगा। तेखर सेती हम मन खेती किसानी करत ही। ए दे, एहर रांपा खपटही। केथी जी जाबे? कोन ती जाबे? ओ काल कहाँ ती बनाए रहे? ओ दे संगवारी हो, काल ओ पल्ला ला खपटे रहिसे, आज एथी खपटत हे। ए दिन मन नांगर फांदे हे, देख सकथव, मैं ह दिखात हूँ। भोरका बांधस न, पार नहीं चाँचस। हव, एहू का तो बांधे के लागी। नहीं, नहीं, पानी भग दई ओ घरी। देख सकथा, बेचारा हरे लगे हे, संगवारी हो, देख सकथा। खेती अइसने होथा गाँव घर मा। तब जाके हमला मिलथे नहीं जी बोरी मा धान, है कि नहीं? नहीं। चाउर के महंगाई तो बहुत ज्यादा बढ़ गए हे कथों, नहीं? 30 रुपया किलो। तेकर ले भालो को दिन ओखर आड़ मा, सोसाइटी आड़ मा हमन कमा लेथी संगवारी हो। कोन कोन खेती करथा तेन ह ना कमेंट करके जरूर बताहू कि हमन खेती करथी। एमा हमन काबर कि रोपा लगवाब संगवारी हो, एदे हम थरहा दे हन, अभी एकर तैयार होत ले खेत से जोर लाए, ओकर बाद हमन रोपा लगाबो, फिर दिखाहूँ रोपा लगाबो ता। तेला महू खपट लेत संगवारी हो। ए दे देख सकथा, एहने मेहनत करे के परथा, तब धान मिलथा। जीव जिहान लगाए के परथा, ए दे। थकासी लागथे ना जो। ए दे आथे नांगर धर के, मैं ह दिखात हूँ। बइला गोरू अभी लड़ जात है, फिर का करबे? ए दे देख सकथा, मुर्गा बइला छोटका हे मा घलाओ। ए दे संगवारी हो, बइलो मन ला सिखाए रथे, त मुड़ कथे, त मुड़ जाथे। चला तो महू बूता कर लेत हूँ भाई, वीडियो बनाई बनाई रहा, महू का दाखी वीडियो बनाई म रथास, का मिलथे का दे हूँ। तेकर सेती महू ह जात हूँ भाई, पार चाँचू देख सकथा, इहने खपट हूँ महू।